Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. 2014, 2019 आणि आता 2024 परत आम्ही निवडणुकेक वयता. आम्ही तिसरे फावटी निवडणुकेक केंद्रात निवडून हाडपा खातीर वयता. म्हणजे जसं म्हटलं की अब की बार फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार 324 पार. म्हणजे आम्ही 324 इतक्याच खातीर म्हटलं. इट इज द थर्ड टाइम परत एकदा 24 सरकाराक वता आम्ही म्हणून 324 पार. अब की बार 324 पार. आणि निश्चितच रित्या आम्ही 324 पार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाच्या सकयल करतले हाजी खात्री आसा. कारण ज्या पद्धतीत पुराय जगात माननीय मोदीजीक म्हणजे वर्ल्ड लीडर म्हणून मान्य केल्लो आसा. पयलीं आता त्या 30 तारखेक आम्ही गोंय राज्याचो 35वा स्टेटहूड डे दरबार हॉल राजभवनात आम्ही मनयता. आणि सरकाराच्या वतीन 35वा स्टेटहूड डे मनयता आसतना तुमकां सगळ्या जाणांक आग्रहाचें निमंत्रण इन्व्हिटेशन पर्सनली जरी तुमकां पावलें नासत जाल्यार 30 तारखे दीस 11 वरांचेर 11 ते 1 पर्यंत कार्यक्रम दरबार हॉलात आसतलो. ह्या कार्यक्रमाक राज्यपाल हे गेस्ट म्हणून आसतले. त्याच बरोबर आमचे केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी जी ह्या कार्यक्रमाक खास करून येता. गोंय राज्याचे फाटले 12 माजी मुख्यमंत्री ज्यांच्यानी गोंय राज्याच्या उदरगतीत वांटो आसा तांचे फेलिसिटेशन ह्या कार्यक्रमाच्या निमित्तान जातले. आणि त्याच बरोबर उरलेले 22 ते 23 म्हणजे आम्ही 35 जणांचे फेलिसिटेशन म्हणटले. भितर 12 जणांचे माजी मुख्यमंत्री आणि तितून उरलेले 22-23 ऑर्गनायझेशन्स ज्यो कंपनी विविध इंडस्ट्रीज हांच्या गोंयच्या उदरगतीत वांटो घेवपी अशा ऑर्गनायझेशनचे फेलिसिटेशन दवरला.